बहुत सारा शुभकामना नवरात्रि पर्व के। माँ भवानी आप सबके मनोकामना पूर्ण करे, दुर्गा माता हा। अउ अभी सब पंडाल बने हे, दुर्गा माता बैठे हे, इतना मस्त लगत हे देख के, सब तरफ गाना वाना बजत हे तो। अउ संगवारी हो, सबसे पहली सब कोई ला बहुत बहुत धन्यवाद, आप मन हा मोला इतना ज्यादा, मतलब इंस्टाग्राम में भी अउ यूट्यूब में भी बहुत झन मोला मैसेज कर करके पूछत रहो कि दीदी आप मन वीडियो काबर नहीं डालत हो, काबर नहीं डालत हो। इतना सारा प्यार दे बर बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। और मैं वीडियो काबर नहीं डालत रहूँ, ओकर रीज़न हे संगवारी हो, काबर कि मोर तबीयत बहुत ज़्यादा ख़राब हो गे रहिस हे। मतलब मोला ना टाइफाइड हो गे रहिस हे, टाइफाइड वाला बुखार हो गे रहिस, तो मोर तबीयत इतना ज़्यादा ख़राब रहिस हे कि मोला मतलब ये सब चीज़ वीडियो बनाए के कुछ एनर्जी नहीं रहिस हे और इच्छा भी नहीं होत रहिस हे। अउ तबीयत ख़राब रहिथे त ये सब चीज़ तो करे नहीं सकन हमन हा, एकरे वजह से मैं वीडियो नहीं डालत रहूँ। और आप मन हा पूछत रहो कि सूर्यांश के बर्थडे में नहीं गे रहो ऐसे करके, तो वही रीज़न है कि मोर तबीयत इतना ज़्यादा ख़राब हो रही ना, बुखार तो ठीक हो गे रहिस हे, लेकिन शरीर में बहुत वीकनेस आ गे रहिस हे, एकरे वजह से मैं ओकर बर्थडे में भी नहीं गे हूँ। मोला भी बहुत बेकार लगत रहिस हे, काबर कि सूर्यांश के फर्स्ट बर्थडे रहिस हे, लेकिन सब कोई बोलिस हे कि तोर तबीयत ला देख, काबर कि तबीयत ठीक करना ज़्यादा ज़रूरी है, ऐसे बोल के। तो फिर मैं अपन तबीयत के वजह से नहीं जा पाए रहूँ संगवारी हो, वीडियो भी एकरे वजह से नहीं बन पात रहिस हे। और अभी थोड़ा बिजी बिजी हूँ, एकर कारण भी वीडियो नहीं बना पावत रहूँ, लेकिन अभी कुछ कुछ दिन बाद वीडियो। अउ अभी हमन जाने वाला भी हन, मतलब अभी तो मैं अपन ससुराल जाहूँ। अउ कहाँ जाने वाला हन आप मन ला पता चल जाही संगवारी हो, मोर वीडियो से या फिर रानी के वीडियो से तो पता चल ही जाही आप मन ला। तो हमन अभी पूरा फैमिली कहीं जाने वाला हन, लेकिन मोर पति जी नहीं जाए, काबर कि ओला छुट्टी नहीं मिलत हे एकर वजह से। तो संगवारी हो, आप मन हा वीडियो में बने रहू और ऐसी सपोर्ट अउ मया दुलार बनाए रखू संगवारी हो। बहुत अच्छा लगथे आप मन के सपोर्ट से, हमन ला मतलब मोटिवेशन मिलथे। तो संगवारी हो, अभी हमन जावत हन गाँव, एदे रानी मिल गे। अउ अभी हमन दोनों के न जय जोहार बोलत रहिस हे संगवारी हो। अउ अभी मैं जावत हूँ अपन ससुराल। भैया भी आ रहिस हे, लेकिन वो बाइक से गिस, त मैं बाइक से नहीं जाऊँ बोलें, त हमन ट्रेन से जाथन संगवारी। तो संगवारी हो, हमन बहुत देर के आगे हन घर, मतलब, अउ मैं अभी शाम को साड़ी वाड़ी बदल के, मतलब, अभी हमर घर कन दुर्गा माता रखा है, तो हमन ओमे सिंगार चढ़ाए ला। हाँ, नारियल अउ सिंगार चढ़ाए जाबो। बहुत फिसलत यार साड़ी ह। ये तो बहुत ज़्यादा फिसलथे। तो अभी हमन जाने वाला हन, तो मैं सोचा आप मन से थोड़ा सा मिल लेत हूँ। अभी तो मैं यहाँ आगे हूँ और अभी सब बात करत हे, चाय बनावत हे। चाय बनत हे शाम के टाइम। संगवारी हो, बताओ, यहाँ मोटल्ली हो गए ना? कुछ भी, मतलब, मोटल्ली हो गए कि नहीं हो गए, सब कमेंट करके बताओ। साड़ी साड़ी में भी फर्क रहिथे, कभी नहीं, लेकिन थोड़ा सा हो गए, मोला लगिस त मैं बोलत हूँ, अउ आप मन कमेंट करके बताना। कोनो साड़ी पतली, कोनो मोटी दिखथे इंसान ह। लेकिन थोड़ा से मोटी हो गया है, लेकिन मान चाहे मत मान। अब मैं ऐसे थोड़ी बोलत हूँ भाई कि अच्छा नहीं दिखत हस, अच्छा दिखत हस, लेकिन थोड़ा सा मोटी हो गया है, कहत हूँ। हाँ, ले, ठीक हो गया। बहुत लड़ंकी ने संगवारी हो यहाँ। कुछ भी मतलब। देख, मैं जेठानी हरों, सोचो, मारत मोला उ। सादी हो, सीधी सादी, एकदम जलेबी जैसे। देरानी कहूँ कि सेखी मारत हे, मैं एकदम सीधी सादी हो तो जलेबी जैसे। पता चलथे, देखो, मतलब कौन सीधी सादी है, यहू कमेंट करके बता देना आप मन ह, कौन कतना सीधी सादी है। पता चली पद्मनी कहावत है, लेकिन वो भी नहीं है ना, पहली बता देता हूँ आप मन ला। सब कोई सीधी नहीं रहे ना, कोई तेज भी नहीं रहे, सब सिचुएशन के अनुसार। जलेबी असन, हाँ, एकदम सीधा साधा, मीठा मीठा। मतलब जलेबी बाई। ये साड़ी बहुत ज्यादा फिसलत यार। ये तो फिसलथे एकदम, हला काम ना जब। मोला ना टीके रथे ना, ते अच्छा लगथे। चल ठीक है, तो संगवारी हो, हमन अभी पूजा वूजा करे जाबो। तो संगवारी हो, हमन यहाँ पे तीनों कोई, देरानी जेठानी अउ दादी अउ मम्मी, सब कोई पूजा करे बर आन। हमर घर के जस्ट सामने में दुर्गा माता के मूर्ति रखा है संगवारी हो। अउ मतलब मम्मी बोलिस कि चलो, मतलब आज पंचमी हरे, तो हमन सब कोई पूजा करे बर आन संगवारी हो, सिंगार विंगार चढ़ा देथन अउ माता रानी सबके मनोकामना पूर्ण करे संगवारी हो। सेवा वेवा चलत रहिस हे यहाँ पे, बहुत अच्छा लगत रहिस हे। अउ अभी हमन पूजा वूजा करत हन संगवारी हो। कितना मस्त लगथे ना संगवारी हो, माता रानी विराजे रथे 9 दिन तक, अउ 9 दिन कैसे निकल जथे, एक बूंद भी पता नहीं चले। कितना मस्त लगथे एकदम, पूजा पाठ एकदम अलौकिक लगथे। साक्षात माता रानी ऊपर से नीचे आए रथे संगवारी हो, अउ मस्त अच्छा लगथे। मूर्ति उर्ति रखाए रथे, मस्त पंडाल बने रथे दुर्गा पूजा के। अउ मैं गरबा भी करथौं, लेकिन पता नहीं ए साल कर पाहूँ कि नहीं कर पाहूँ, कुछ नहीं बोल सकौं, नहीं कर सकौं ऐसे लगत हे। लेकिन बहुत अच्छा लगथे, मैं गरबा उरबा भी करथौं, लेकिन देखथन ए साल कर पाथन या नहीं कर पान। बहुत मजा आथे संगवारी हो गरबा उरबा करे में, लेकिन मोला तो लगत नहीं कि ए साल कर पाहूँ, काबर कि मोला बहुत वीकनेस लगत हे। मोर तबीयत खराब हो गे रहिस तो, मतलब तबीयत तो पूरा ठीक हो गे, लेकिन फिर भी एकदम थोड़ा वीक लगत हे। अगर अच्छा लगही त मैं जरूर करहूँ, छोटे से व्लॉग भी बना दूहूँ। तो संगवारी हो, अभी ये छोटू भैया के दुकान में हमन सामान वामान लेवत हन। अभी घर में भी पूजा करबो, तो चढ़ाए बर, मतलब घर के भी देवी माता ला। तो वो हरे दुकान के सेठ। जय जोहार बोल। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, अभी ये दिया बत्ती करत हे। चलो, अभी हमन घर कन भी सिंगार चढ़ाबो। चलो देखो माता के। और हमर सूर्यांश पूजा करथे, देखो अगरबत्ती भी जलात रहिस हे अभी, और अभी पूजा करत हे। नहीं, नहीं, टूट जाएगा बेटा। तो आज के मोर व्लॉग वीडियो यहीं तक रहिस हे। अगर आप मन ला मोर वीडियो अच्छा लगिस होही त मोर वीडियो ला लाइक कर दू संगवारी हो, और मोर इंस्टाग्राम आईडी सारिका सीजी व्लॉग, वहाँ भी जाके मोला फॉलो कर लू। तो मिलथन अपन नेक्स्ट वीडियो में, मया दुलार बनाए रखू। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माता दी।